तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नए ब्लॉग के साथ। तो अभी होवत हे दोपहर के टाइम, अउ हमर गांव में सिटी सिटी पानी गिरत हवे। ये देखो, काखर काखर डाहन पानी गिरत हे, तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। अतनेच पान ना पानी नहीं है, दिन भर गिरथे, वो दिन भी अतनेच पान गिरिस हवे, अउ आज भी अतनेच पान, एक कन गिरे, मतलब एक कन बढ़त नहीं है, एक कन गिरही है, तहन फेर ना तुरंत यह हो जाथे, काय कहिथे, 2 घंटा के बाद नांगर बन जाथे। ऐसे पानी गिरथे हमर गाँव में। अउ सब डहन एकदम गिरत जोर जोर से, लेकिन हमर डहन अतने पान सुबह सिटी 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 धरे हे। और आज के वीडियो है ब्लाउज कटिंग के, ऐसे भी तो आप मन ना थंबनेल देख के जान डरे हो कि कौन से वीडियो बनने वाला है तेना। तो अभी ना मैं हा ब्लाउज कटिंग के ना करहूँ, ब्लाउज कटिंग देखा ना वीडियो बनाहूँ, तेला आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। अउ झन बहिनी एकदम पर्सनली कमेंट करिस हे कि ब्लाउज कटिंग के वीडियो बनाना दीदी, इसे कहिके, तो ओखरे लिए बनात हूँ, सब झन के लिए बनात हूँ, पर वो ना ज़्यादा कमेंट करिस बेचारी है, तो ओखरे लिए बनात हूँ। तो चलो पूरा ब्लॉग में कंटिन्यू बने रहो, और वीडियो कैसे लगे तो लाइक शेयर कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो। तो बने रहो, चलो स्टार्ट करत हूँ। तो संगवारी हो, मैं हा बैठ गई थी कटिंग करे बर। तो सबसे फर्स्ट ना अस्तर ला काटथन हमन हा, आप मन कैसे काटथो ना तेला कमेंट करके बताओ। तो ये है अस्तर, तो अस्तर ला काटहूँ, फिर ओकर बाद ना ब्लाउज ला काटहूँ। अउ मैं सिलहूँ ये दे, का बोलथे एला, कटिंग हरे हा फरमा। फरमा, जो प्रिंसेस कट के हरे भाई ये रे। अउ कटोरी वाले भी सिलथों, लेकिन प्रिंसेस कट वाले ना ज़्यादा सिलथों, ज़्यादातर मोर वाले ब्लाउज ना प्रिंसेस कट के रहिथे, तो ये ना काट के दे भाई, ये है। तो ना एला भी ना पहले पीछे पल्ला निकालहूँ, ओकर बाद ना एला निकालहूँ। कहाँ है ये दे टेप, ये टेप ला कैसे ऐसे करके रखते हैं। अभी हरे मोर नापा, वैसे भी ना मोर ब्लाउज हरे ना, तो मैं बिना नाप के भी सिल डरथों, काबर कि ना आदत होगी सिल सिल के, है नहीं जी? बता जाना, चुपचाप रही। आय? तो संगवारी हो, मैं एती बर ना नाप डहूँ पीछे पल्ला के ला। तो सबसे पहले ये वाले हे 12, 11 भी रखथों, लेकिन अपन ब्लाउज के नापा के हिसाब से रखे लगथे। और इती बर हेवे 5.5, 5.5 के आधा 2.5 यहाँ से, फिर गला, पीछे गला, तो अपन हिसाब से उतारे लगथे भाई, जितना गला उतारना रहिथे उतना। तो मैं भी 10 उतारे हूँ अपन वाले ला। और इती साइड ला 5.5 ये भी है, ऐसे गोलाई करे हूँ, ऐसे करो, मतलब कटिंग करो, ठीक है। तो संगवारी हो, ये देखो मैं काटत हूँ और इतना मेहनत से वीडियो बनात हूँ आप मन के कमेंट से, तो ना मेहनत से बनात, अच्छा पूरा वीडियो ना लास्ट तक जरूर देखो और वीडियो कैसे लगे तेला कमेंट करके जरूर बताओ और अच्छा लगे तो ना लाइक वाइक कर दो, हाँ, और शेयर भी कर दो दूसरा जगह, ताकि ये कटिंग के वीडियो ना जेन मन सिलथे ना ब्लाउज तिखर मन तक पहुँच जाए, कैसे जी? और तो संगवारी हो, पीछे ल काटे हूँ और अपना सामने ल काटत हूँ। ये देखो, ये वाले मतलब ना मैं हा चिन्हा पाट रहे हो, ये वाले ये हरे का बोलथे फरमा, फरमा ना बिछाऊँ। पहली से ना एकर कटिंग काट चुके रहे ना, तेने वाले हरे संगवारी हो, और दूसरा वाले कटिंग रहिसे, लेकिन ना वो गंवा गे, ते वाले बनाए हैं फिर से। तो फिर ना पूरा चाक में चिन्हा पाट रहे हैं, ये देखो, से मड़ा के ना। अब ना काटहूँ, ये प्रिंसेस कट के ना कटिंग हरे वाले कटिंग है। एला ब्लाउज में ना नाप के काटे जाथे एला, तो ना काट के पहली से ना रख चुके ना, तो ब्लाउज में फट फट मड़ाथन और ना काटथन। तो जैसे मड़ा है ना, अब एला काटहूँ, अब सिर्फ अस्तीन निकाले बस ये अउ बची है। तो चलो ये वाले काटथन, फिर अस्तीन के कटिंग ला बताहूँ, है ना। तो चलो एला काटथों मैं। थोड़ा बड़े बड़े काटत है ना मैं, है ना, एकर छोटे हो है तो ब्लाउज की कटिंग के हिसाब से। फर्रस के ही फायदा है, जे डहान खसकाबे ना संगवारी हो, ते डहान ना कपड़ा खसक जाथे ऑटोमेटिक, और माटी वाले में नहीं खसके। ऐसे हमारे घर टेबल है यहाँ बड़े वाले, ब्लाउज कपड़ा काटे के, अउ पैंट शर्ट सब काटे के हमारे घर, लेकिन ना ऊपर में हेवे, तो हम ना अभी ना नीचे में काटथों, फिर खड़े खड़े ते खड़े बैठ के आराम से काटथन मस्त, है नी जी? एक गड़बड़ हो गई इसका। ए दे। तो संगवारी हो, ए हरे अस्तीन और मोर ब्लाउज ना मतलब लंबा अस्तीन के रहिथे, तो इति वाला इसे नाप लेथों। ए रहिथे 10, तो 10 तो 1 इंच ना बढ़ाथों मैं ह, 11 रखथों लगभग, अतना रही। और इति वाले यहाँ से यहाँ 2.5, देखो, फिर यहाँ से ना से गोलाई करत लेगना है ना। और इति बर के ले से थोड़ा से कर ले, नहीं भी अगर तो चलही, यहाँ से इसे ला से जोड़ देना है। हो गए से गोलाई, से काट मस्ती निकालता हूँ मैं। तो चलो काट के आप मन ला मैं दिखात हूँ। तो संगवारी हो, पूरा नापा हो गए, अब ना कटिंग काटत हूँ। देखो ऐसे कात बर ना अस्तर ना छोटे रथे ना, तो छोटे भी हो जाथे, लेकिन ना एखर अस्तर सही रहिस हवे, तो मस्त बनिस हवे। और ना कभी भी काटो ना, तो थोड़ा सा बड़े काटो संगवारी हो, काबर कि ना एक आध बार ना छोटे हो जाथे सिलाई मारत एक आध बार। एखर सेती ना मैं थोड़ा बड़े बड़े काटथों भाई। काबर ना सिले के बाद ना एक पूरा ना, पूरा फिटिंग करे के बाद ना लास्ट में ना पूरा काटत बन जाथे। एखर से अच्छा ना कपड़ा है तो बड़े बड़े काट लेना चाहिए। जैसे मैं बड़े बड़े काट लेथों। निकल गया बाहर, ये मेरे थोड़ा कम हो गई, छोटे हो गए का जी? नहीं, नहीं, फिक्स है, आगे पीछे हो गई। तो फाइनली अस्तीन कटा गे और ये सामने के हरे और ये पीछे के हरे रे, बैक कैमरा फ्रंट सब कटा गे। और अब काटहूँ एला, ए हरे मोर ब्लाउज कपड़ा। मोर नापा कोई काम नहीं रही संगवारी हो, मैं बिना नापे ना बना डरथों अपन ब्लाउज ला। तो संगवारी हो, ए हरे मोर ब्लाउज कपड़ा, ये देखो लाल के एकर साड़ी है, नाची पैटर्न में हवे। तो साड़ी कैसे लगत तेला बताहूँ मैं। ए ना, ए बाहा में ही वाली है, तो बाहा में से बिछा लेथों मैं। ऐसे इतना पूरा नापे की जरूरत नहीं पड़े, काबर कि ना अस्तर ला पूरा नाप डरे हूँ, तो सिर्फ ना एला मड़ा के ना अस्तर ला मड़ाहूँ मैं, फटफट ना काटे बस की जरूरत है, ज़्यादा कुछ ना ताम झाम, सिर्फ अस्तर बस के ना ज़्यादा इंपॉर्टेंट रथे, अच्छा से नापे के काटे के। और एखर ना कोई ह नहीं रहा है, काबर कि ये पूरा बराबर नाप के कटाए थे, ओकर सेती फटफट ऐसे मड़ा के ना ऐसे काटना बस रहिथे एखर में। तो संगवारी हो, ये देखो अस्तर ला ना मैं पूरा ब्लाउज ऊपर ना रख चुके हूँ पूरा। ये वाले अस्तीन में निकलही, ये वाले है, ये भाग ह डिजाइन के हिसाब से, पट्टी के हिसाब से ये अस्तीन हरे, और ये ह सामने के दोनों और ये पीछे के हरे। अब बस एला ना इसे कने खींचना है और यही हिसाब से ना काट के निकालना है ब्लाउज ला। तहाने ब्लाउज कटिंग कंप्लीट हो गई। एकदम इबी की स्टार्ट कर दो। पहली ना चाक में चिन्हा पारे हो, काबर इति उति मत हो, इसे करके कपड़ा हा चाक में चिन्हा पारे के बाद फटफट ना काटे में ना आसानी होथे। चाक में से चिन्हा पा ले रहिबे ना, तो काटे में ना मस्त आसानी फटफट कर जाथे। तो चिन्हा पारे के बाद फटफट ये काटत हो। ये निकल अस्तर सहित ये वाले ना भाग ला मैं काटो नहीं, काबर सिलाई ना मस्त, मतलब सिले के ना परेशानी नहीं होथे, तेखर वजह से ना गला ला नहीं काटो, बाद में काटथों सिले के टाइम में। एला नहीं काटे हो। और ये वाली में सामने पल्ला ऐसे, ये वाली निकल गया। तीसरा वाली। ये भी निकल गई। तीसरा, अब बची सिर्फ अस्तीन बस की। तो संगवारी हो, बिना एक पुरुत बस हेवे, तो एला डबल करत हो, मतलब चार पुरुत हे लगभग, त एक साथ ना दोनों अस्तीन की ना निकल जाथे। तो चार पल्ला ना एक साथ निकलथे, ये भी चार पल्ला में एक साथ निकलिस हेवे। तो एला से चार पल्ला करे के बाद एला मड़ा के ये जी फट ले कटा जाथे। एला ना चाक पर चिन्हानी जरूरत नहीं पड़े, ये आसानी से कटा जाथे। अब बाकी ना सिले के बाद जो भी एक्स्ट्रा कपड़ा रही ना, ओला ना बाद में काट देबे, पहली से काट देबे ना तो थोड़ा अच्छा नहीं लगे। छोटे छोटे हो जाही डर लगथे, तो पहले से काट लूँ। फाइनली कटा गे मोर ब्लाउज कटिंग ह। ऐसे तो अब एला ना सिलहूँ जात हूँ, का करूँ, काम वाम तो है नहीं, झाड़ू धरे ना, खाली पीली हन, तो एला सिलहूँ। और ब्लाउज कटिंग के वीडियो कैसे लगिस ना, तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। सिर्फ एकदम ब्लाउजे कटिंग के वीडियो बस बनावत हूँ, एकदम मस्त कमेंट करिस ना संगवारी मन। और कुछ वीडियो मतलब जानकारी वाले जान। अउ एक बात हो संगवारी कि ना, अगर अभी कटिंग काटे हो ना, अगर वीडियो मतलब समझ नहीं ना कटिंग के वीडियो ह, तो अउ कमेंट करहू, समझ नहीं सीखे तो फिर से अउ सिलहूँ ना ब्लाउज, तेखर वीडियो अउ बनाहूँ कटिंग के। फिलहाल ना अतने बनाए हूँ आज के ला, अउ नहीं आही समझ तो जरूर बताहू। तो चलो आज के दिन अतने तक रखते हैं, छोटे से वीडियो कैसे लगिस तेला बताहू कमेंट करके। तो संगवारी हो, बाय बाय, राधे राधे, मिलबो एक अच्छा ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।